जैसन जैसन एखन लोकसभा चुनाव सामने आवो थे, उम्मीदवार मन में चुनाव कर प्रचार के लेके डुवर्स क्षेत्र में काफी चहल पहल देखल जाथे। एखन हाल ही में अलीपुर द्वार लोकसभा सीट में उम्मीदवार कर रूप में 11 जन प्रार्थी मना है। इ प्रार्थी में से एगो निर्दलीय उम्मीदवार परिमल उराव आज ईसाई समुदाय कर पावन पर्व में ईस्टर संडे कर उपलक्ष्य में मादारी हाट ब्लॉक अंतर्गत नोत खरियर बाड़ी बैप्टिस्ट चर्च में प्रार्थना सभा में शामिल होला। साथ ही व्यक्ति मन के पवित्र पर्व के लेके शुभकामना दिलाए, साथ ही लोकसभा चुनाव के लेके चुनाव प्रचार कर ले। निर्दलीय उम्मीदवार परिमल उराव जी की अपन चुनाव चिन्ह बिजली कर खंभा चिन्ह के बताते हुए कहले कि डुबस तराई कर विकास कर लागिन बिजली कर खंभा में इस चिन्ह में मतदान देवे कर लागिन व्यक्ति मन से अपील कर ले। देखो पूरा रिपोर्ट। সবাইকে আরেকবার জয় মাসি। সব আদিবাসী বুঝেন তো? बढ़िया बात হলে। তো মই পৰিমল উৰাও। এইবাৰ निर्दलভাবে हम इनका जे ट्राइबल बनकर अधिकार है, इसे के लिए विपिन दामन से बात होते रहेला। तो मोर ঘর একে ভগতপাড়া, নাম শুনি নি? শিশোবাড়ি ভগতপাড়া, ওখানে আমার বাড়ি আর কি। তো আমরা অনেক দিন ধরে আমাদের মোটামুটি বিভিন্ন সাথে কথা হয় যে আমাদের যে हम इनका जो ट्राइबल राइट्स है, अधिकार है, वो राइट्स लेके हम काफ़ी आंदोलन करेंगे। जैसे बीते बार 2006 फॉरेस्ट एक्ट जो है, उनके भी 2019 में अमेंडमेंट, संशोधन कार्य कर लगे, तो बहुत लड़ाई कर एक तो हुई रहे। हमें दिल्ली खुद जाए रही, दिल्ली में जाए तो बातचीत होला। हम इनकर एमपी साहेब मन है जे हम इनकर जे आइन मन है नी, जे प्रोविजन में ट्राइबल मन देवाल है मन तो हमेशा दुर्बल करे कर व्यवस्था करेगा। तो ओकर लगे हम काफ़ी बेर आवाज़ मन उठाई ना। तो हमिन चाहती जे एबार माने हमिन अलीपुरद्वार से यंगेस्ट माने यंग मन तनिक यूथ यूथ पावर मन से वुमेन हो, मेन हो, यूथ पावर लेके हम काम करे जाते कि आगामी दिन कर एक लड़ाई मजबूत कर सकें। तो वही लगी सब कोई आज पवित्र दिन है कि आज दिन मन बढ़िया से प्रे कराते, प्रार्थना कराते, तो हम इनके भी तनिक आशीर्वाद करवा जाए कि आगामी दिन में हम इनकर जे अधिकार कर बात है, सब हमें फॉरेस्ट विलेज में जाती हम इनकर जे अधिकार कर बात मन है, श्रीमन के बढ़िया से रखा थी, ताकि आगामी दिन में हम इनकर जे। तो आशा करो ना जे हम इनका जितना भी भाई बहन मन है, यंग लड़का मन है, हम इनकर फादर मन है, मन परमेश्वर से तनिक आशीष दुआ बहन जो है, ताकि हम लगिन भी लड़ाई करे कर लेकिन ताकत मिली और का सब। इस टेक्नोलॉजी के जमाने में अगर आप सीखना चाहते हैं कंप्यूटर चलाना या चाहते हैं ब्यूटिशियन कोर्सेज करके बनाना अपना करियर या फिर सिलाई का काम सीखकर चलाना चाहते हैं खुद का एक दुकान, तो फ्रीडम सेंटर आपको दे रहा है एक सुनहरा मौका, जिससे आपको मिलेंगे computer courses, beautician, tailoring, spoken English, mobile repairing के साथ और भी अलग अलग कोर्सेज बिल्कुल किफायती मूल्य पर। एडमिशन शुरू हो चुकी है। अधिक जानकारी के लिए संपर्क करें 6295689126। सेंटर का पता है नागरकटा, सुखानी बस्ती, स्टेट बैंक ऑफ इंडिया के सामने।